सह च छन्दसा आवृतः सह प्रमा ऋषयः सप्तदेव्या पूर्वेषां पन्त मनुदृशे धीरा अर्वालेभिरे रथोन रश्मेन यज जाग्रतो दूर देव्यां रतो मयः देव्यास्तु मुदयति देवं तदुसुपतश्य अथेवेदूरग्वङ्गमं ज्योतिषज्योतिरेकं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु येन कर्माण्यपशो मनीषिणो जगे कृण्वन्ति विदते सुधीरा यदपूर्वं यक्षमन्तं प्रजानं तन्मे मनः शिवसङ्कल्पमस्तु प्रजानं विश्वेश्वरं मयः देव्यां देव्या व्रतो धीरां यदपूर्वं यक्षमन्यप्रजानं तन्मे मन शिव संकल्पमस्तु यद प्रज्ञानमुत चेत धृतिश यद ज्योतिरन्तामृतं प्रजासु यस्मान ऋचे किंचन मे कर्म यज्ञ तन्मे मन शिव संकल्पमस्तु येनेदं देव्यां व्रतं मया देव्यां परिपूर्णं देव्या चेदं भूतं भुवने भवेस्ते परिगृहं मया मचतं सर्वं येन जगे त्वां देव्यां व्रतो विश्वेश्वरश मया देवम् परिपूर्णं शिव संकल्पमस्तु यस्मिन् च यजुग्वंसि यस्मिन् प्रतिष्ठा रथान वापि वारायशमिषचितगं सर्वमूतं प्रजानं तन्मे मनः शिव संकल्पमस्तु सुषारतिरश्व विवयन मनुष्यानि नीयते भिषु विवानिद इत प्रतिष्ठं यदजिरं जविष्टे तन्मे मनः शिव संकल्पमस्तु हरिः ओम हरिः ओम हरिः ओम सहस्रशीर्षा पुरुष सहस्राक्षः सहस्रपात सा भूमिग्वं सर्वतः अस्पृततिष्ठदशाङ्गुलं पुरुष एवेदग्वं सर्वं यत भूतं यच भाव्यं उतामृदशशानो यदन्नेनातिरोहति एतावानस्य महिमा तु जायांश पूरुखपादुष्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवे त्रिपादुर्भे उदेत् पूरुखपादुष्यः भवत् पुनः ततो विश्वं व्यक्रमाशासने अभि ततो विराड जायत विराजो अधिपूरुख स जातो अतर्षात् पश्चात् भूमिर्मथो पुरः तस्माद्गात् सर्वभूत संभृतं प्रसदाजयम् पशुशाङ्कृभायभ्य नारायण ग्राम्यांशये तस्माद्गात् सर्वभूता ऋचा शमानि जगिरे छन्दाग्वंसि जगिरे तस्मात् जायत तस्माद्गं देव्याम् आजयन्ते एके चुभ्यादतः गावोह जगिरे तस्मात् जाता अजावयः तं यज्ञं वृणसि प्रोक्षणं पुरुषं जातमग्रतपेन देवा अयजन्त साध्या ऋषयश्च यत पुरुषं व्यदुतकतिधाव्य कल्पयन् मुखं किं शासित किं बाहु किं रूपाद्य उच्यते ब्राह्मणो समुखमासीद बाहुराजन्यकृता पुरो तदस्य यद वैश्वः पदभ्याग्वं शूद्रो अजायत चन्द्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत स्रोताद वायुष प्राणश्मुखा दग्निर्जायत नाभ्या आशीददन्तरिक्षग्वं शृणोद्यो शम्बर तथा पदभ्यां भूमिर्दशा स्रोतां तथा लोकान् अकल्पयन् यत पुरुषेण हविषा देवं यज्ञं वसन्तो देव्यां यत पुरुषेण हविषा देवा यदमन्तं वसोन्त्यदाश्मं ग्रीष्मम् इदमं सरदधि सप्ताश सप्त परिधस्त्रत सप्त समिधः कृता देवा यद यज्ञं तर्वाण अवधं पुरुषं पशुं जगेन जगमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासतेह नाकं महिमान सचन्द्र यत्र पूर्वे साध्या सन्ति देवा अवध्यं संवृते पृथिव्यं सचारं विश्वं कर्मणः संवर्तताग्रे त्वयतिष्ठदभिदधतो मेतेन तमर्तस्य देवस्य माजनमग्रे वेदाहमेकं पुरुषं महान्तमादित्यवर्णं तमसः परस्तात् तमेव विदत्वं मया देवं मया नानं पन्था विदधेषु प्रजापतिचरति गर्भे अन्तर्जायमानो बहुधा विजायते नमाभ्यं ताभ्यां सोहितो परितष्टे धीरस्त्वं देव्यां व्रतो मया यो देवेभ्य आतपि यो देवानां पुरोहित पूर्वो यो देवेभ्यो जातो नमो रुचाय ब्रह्मणे रुचं ब्रह्म जायन्तु देवम् अग्रे तदवृतं यद त्वमे ब्राह्मणो विद्यात् तस्वे देवा असनवसे
सृष्टे लक्ष्मीष्पत्न्या बहो रात्रो पार्श्वे नक्षत्राणि रूपमस्व्यामृतो इति निशाम्यां तेषां देव्यां देव्याव्रतो सर्वदेवं सर्वलोकं मम ईशानं विश्वेश्वरम् हरिः ओम हरिः ओम हरिः ओम आशोषिषाणु वृषभो नमो घो घनाघनचोभनस्य शर्मणम् शङ्क्रन्दनो एकवीर शतकं सेन अजयन्ति शाक्रमिन्द्रे शङ्क्रान्ते नमो निमिषे जुष्टां युधकारेण दुष्टचन्द्रो घृणानम् आदिव्यं व्रतो जतते सहस्रं देव्यां यत्रो सहस्ते शमवो वसिग्वं सहस्रं युधे इन्द्रो गणेन साग्वं सृष्टजित सोमपा बाहु सद्भ्रां प्रतिहितारम्भे बृहस्पति परिदिने रथे रक्षो हमित्रं विश्वं प्रजनजन्ति सेना प्रभृतो युधा